गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। नमस्कार, मेरे यानी गंगा शर्मा पासेआ तुसें सारें गी इस शिक्षक दिवस दियां मतियां मतियां मुबारखां। गुरु शिष्य दी परंपरा साढ़ी भारती संस्कृति दा इक जरूरी ते पवित्र हिस्सा ऐ। सच पुच्छो तां इस जिंदगी च मां-प्यो ते गुरु दा थाह्र दूआ कोई निं लेई सकदा। गुरु दे बिजन जीवन शुरू गै निं होंदा। गुरु दे बिना गति गै निं होंदी। सच आखदे न, की जे गुरु गै इकलौती इक ऐसी शख्सियत ऐ जेह्ड़ा साढ़े जीवन गी बिजन कुसै लुब्भ लालच दे, सुआर्थ दे, सुआरदा ऐ, बनकांदा ऐ ते समें सिर कुसै थाह्र बी पजांदा ऐ। गुरु ज्ञान दा भंडार ऐ। गुरु दे बारे च केई विद्वानें किन्ना किश लिखे दा ऐ। गुरु शिष्य दी परंपरा साढ़े भारत च आद कदीमी चलदी आवा करदी ऐ, पर साढ़े आस्तै साढ़े कैलेंडर दी 5 सितंबर दी तरीक खास थाह्र रखदी ऐ, की जे इस तरीक गी शिक्षक दिवस दे रूप च मनाया जंदा ऐ ते एह्दा सारा श्रेय जंदा ऐ साढ़े पूर्व राष्ट्रपति डाक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन जी होरें गी, की जे ओह् चांह्दे हे कि मेरे जन्मदिन गी उं'दे विद्यार्थी इक शिक्षक दिवस दे रूप च मनान। ते इ'यां गै अदूं शा लेइयै एह् चलदा बी आवा करदा हा। इस दिन गी बड़े जोर-शोर कन्नै, बड़ी बन्न-सबन्नी गतिविधियें कन्नै विद्यार्थी ते शिक्षक मिलियै मनांदे हे। पर अज्ज इस कोरोना महामारी दे चलदे इस ध्यार दी खुशी फिक्की निं रेही जा, इस आस्तै डोगरी दे किश विद्यार्थियें इस दिवस गी अपने अनोखे अंदाज च मनाने दा बीड़ा चुक्केआ। उं'दे चा किश विद्यार्थियें कविता लिखियै, किश मिट्ठड़े स्नेह देइयै अपने गुरुएं दा आदर-मान बधाया ते इस ध्याड़े गी मनाया। उ'नें इस ध्याड़े गी कि'यां-कि'यां मनाया ऐ, आओ उं'दी इक झलक दिखचै। नमस्ते, मेरा नाम प्रियंका देवी ऐ। में परेड कालेज दी छात्रा। में बीए सैकंड सेमेस्टर च पढ़नी आं। मेरा रोल नंबर 2561 ऐ। ते अज्ज शिक्षक दिवस दे मौके उप्पर में अपने गुरुजन दा तहे दिल कन्नै शुक्रिया करना चाह्न्नी आं जे ओह् साढ़े लेई बड़ा कठिन परिश्रम करदे न। मेरे गुरुजन आस्तै मेरे मनै च जो आदर सम्मान ऐ, ओह् में अपनी कविता राहें प्रकट करना चाह्न्नी आं। मेरी कविता दा नांऽ ऐ गुरुएं दा उपकार। मेरे गुरुएं दा मेरे पर बड़ा उपकार ऐ। एह् जीवन कीता रोशन, दूर कीता अंधकार ऐ। गुरुएं दे बाझ पशु हर इंसान ऐ, बिना इं'दे ज्ञान हर रूह शैतान ऐ। जीवन गी जीने दा तरीका इ'नें दस्सेआ ऐ, मिली-जुली रैह्न दा सलीका इ'नें दस्सेआ ऐ। रैह्न-सैह्न, खान-पीन इं'दे कोला सिक्खेआ ऐ, इं'दे जेहा चंगा माह्नू होर निं दिक्खेआ ऐ। बारो-बार इ'नेंगी बस मेरा नमस्कार ऐ, मेरे गुरुएं दा मेरे पर बड़ा उपकार ऐ। बैर ते बरोध इ'नें कदें बी सखाया नेईं, माह्नू कन्नै माह्नू गी कदें बी लड़ाया नेईं। पुट्ठी मत्त आह्ला सबक कदें बी पढ़ाया नेईं, कीते साढ़े मनै दे भलेखे इ'नें दूर, होआ साढ़ा हर दुख इं'दे अग्गें चूर। मेरे मनै च इं'दे लेई बड़ा एह् प्यार ऐ, मेरे गुरुएं दा मेरे पर बड़ा उपकार ऐ। इं'दे कन्नै साढ़ा बड़ा उच्चा-सुच्चा नाता ऐ, पक्का रिश्ता इं'दे कन्नै इ'यै पिता-माता ऐ। हर इक बच्चा इ'नेंगी बड़ा गै प्यारा ऐ। इं'दी जिंद जान, इं'दी अक्खियें दा तारा ऐ। मेरे गुरुएं दा मेरे पर बड़ा उपकार ऐ। दुनिया च इ'नें मिगी दित्ती पंछान ऐ, हर इक थाह्र इं'दा मेरे पर स्हान ऐ। इं'दे कोला सिक्खे दा जो कदें बी मी भुल्लै नेईं, औकात कोला बाह्र जाई मन मेरा डुल्लै नेईं। हर इक साह् मेरा इं'दा कर्जदार ऐ, दुनिया च गुरुएं दी सच्ची सरकार ऐ। मेरे गुरुएं दा मेरे पर बड़ा उपकार ऐ। एह् जीवन कीता रोशन, दूर कीता अंधकार ऐ। धन्नवाद। नमस्ते ma'am, happy Teachers' Day ma'am. अज्ज में बहुत खुश आं, दुखी बी आं कि एह् कालेज साढ़े बंद न ते अज्ज मिली निं पा दे न। पर ma'am, thank you so much. अज्ज तुसें जेह्ड़े सानूं मुकाम च पुजाया ऐ, अज्ज सानूं जिन्नी बी नॉलेज ऐ मैम, सब तुं'दी मेहरबानी ऐ मैम। सुप्रभात मैम, में सुरैया शिक्षक दिवस दे अवसर पर तुं'दे बारे च किश गलाना चाह्न्नी आं, जेह्ड़े कि बड़े चिरै दा मेरे दिलै च हा। अज्ज मिगी मौका मिलेआ सनान दा तुसेंगी कि मैम, तुस मेरी जिंदगी च इक ऐसी थाह्र, इक ऐसी जगह औंदे ओ, जेह्ड़े कि कोई होर शिक्षक निं आई सकदा। ऐसी गल्ल निं ऐ कि बाकी शिक्षकें दी मेरी जिंदगी च कोई थाह्र निं ऐ, लेकिन जेह्ड़ी थुआढ़ी थाह्र ऐ, ओह् कोई होर निं लेई सकदा, क्योंकि तुस इक बड्डी भैनू आंगर, इक मां आंगर समझांदे ओ। कोई बी गल्ल होऐ, बच्चा बच्चा करियै, बड्डी भैन आंगर बड़े प्यार कन्नै समझांदे ओ कि अस जिंदगी च अग्गें कि'यां बधना ऐ, कि'यां चलना ऐ। पढ़ाई दी पढ़ाई ते जिंदगी च जेह्ड़ियां तुस सिक्खां दिंदे ओ, ओह् ते मिगी मैम बहुत ही मज़ा औंदा जेल्लै में पढ़ांदे ओ ना तुस असेंगी। जेल्लै तुस पढ़ांदे ओ ते कन्नै गल्लां सनांदे ओ, मतलब जिंदगी कि'यां चलनी ऐ, जि'यां तुस अपना ऐक्सपीरियंस साढ़े कन्नै शेयर करदे ओ, ओह् चीज़ मैम मिगी ना बहुत, मतलब, दिल गी छूही जंदी ऐ कि इक इंसान इन्ना चंगा कि'यां होई सकदा ऐ, जेह्ड़ा अपनी जिंदगी दे ऐक्सपीरियंस असेंगी तां करियै सना दा कि अस अपनी जिंदगी च कोई गलत राह् पर नेईं चली जाचै, कोई गलत कम्म निं करी लैचै। तां करियै तुस समझांदे ओ कि अस सिद्धे राह् चलचै ते जिंदगी च अग्गें बधचै। ते एह् चीज़ मैम थुआढ़ी मिगी बहुत ही अच्छी लगदी ऐ। ते मैम, दोबारा Happy Teachers' Day and thank you हर इक चीज़ लेई जेह्ड़ी तुसें साढ़े आस्तै कीती ऐ। इक क्लासरूम च, मतलब, एह् बहुत ही बड्डी गल्ल होंदी ऐ कि 1 घैंटे च तुसें असें पढ़ाना बी ते जिंदगी दी हर इक चीज़, हर इक वैल्यू ओह् समझानी सानूं। बहुत बहुत thank U ma'am हर इक चीज़ लेई। सुप्रभात। मेरा नांऽ सुरैया बानो ऐ ते में गवर्नमेंट वुमेन परेड कालेज दी छात्रा आं। मेरा रोल नंबर 2305 ऐ ते में बीए सैकंड सेमेस्टर च पढ़ा करदी आं। जि'यां कि अस सारे जानने आं, शिक्षक दिवस ऐ ते में बी अज्ज शिक्षक दिवस दे अवसर पर अपने कुछ विचार शिक्षकें दे बारे च प्रकट करना चाह्न्नी आं। राष्ट्र दे निर्माता न शिक्षक, राष्ट्र दे निर्माता न शिक्षक, अस विद्यार्थियें आस्तै साढ़े विधाता न शिक्षक। शिक्षक साढ़ी जिंदगी च अक्खां आंगर होंदे न, क्योंकि बगैर अक्खां दे अस ते अपना जीवन सोची बी निं सकदे। इक शिक्षक गै ऐसा माह्नू होंदा साढ़ी जिंदगी च, जेह्ड़ा कि साढ़ी जिंदगी च लोऽ जगांदा ऐ। असें माह्नुएं कदें बी अपनी अक्खां कन्नै परमात्मा गी निं दिक्खेआ ऐ, पर आखेआ जंदा ऐ कि शिक्षक गै दूआ रूप मन्नेआ जंदा ऐ परमात्मा दा। तां करियै जेह्ड़े विद्यार्थी अपने गुरुएं दा सम्मान निं करदे, उं'दी इज्जत निं करदे, उं'दा कोई बी पाठ, उं'दी कोई बी प्रार्थना इन्ने चिर तक पूरी निं होई सकदी, जिन्ने चिर तक ओह् अपने गुरु दा सम्मान करना निं सिखदे। इक शिक्षक साढ़ी जिंदगी च हीरे आंगर होंदा ऐ, जेह्ड़ा हीरा अस गलती कन्नै बी निं गवाई सकदे, क्योंकि अगर असें इसी गवाई ओड़ेआ ते समझो असें अपने परमात्मा गी, अपने नेतरें गी गवाई ओड़ेआ। आखर च शेर सुनेओ। ज्ञान दा महासागर न शिक्षक, ज्ञान दा महासागर न शिक्षक, ठंडे पानी दी गागर न शिक्षक, ठंडे पानी दी गागर न शिक्षक। धन्नवाद। नमस्ते, मेरा नांऽ सोनिया कुमारी ऐ ते में government college for woman parade दी छात्रा आं। मेरा रोल नंबर 2495 आ ते अज्ज में शिक्षक दिवस पर अपने गुरुएं आस्तै शायरी बोलना चाह्न्नी आं, जि'नें सानूं शिक्षा देइयै जिंदगी जीना सखाया ऐ, जि'नें सानूं शिक्षा देइयै जिंदगी जीना सखाया ऐ, ऐसे गुरु दी में प्रणाम करनी आं, ऐसे गुरु दी में प्रणाम करनी आं। मेरी कामयाबी च ऐ जिं'दा आशीर्वाद, मेरी कामयाबी च ऐ जिं'दा आशीर्वाद, ऐसे गुरु दी में दिल शा सलाम करनी आं, ऐसे गुरु दी में दिल शा सलाम करनी आं। शिक्षक ज्ञान दी छाया ऐ, शिक्षक ज्ञान दी छाया ऐ। शिक्षक दे बिना भला कु'न्नै विद्या पाया ऐ? शिक्षक दे बिना भला कु'न्नै विद्या पाया ऐ? अरे, गुरु तां ओह् महान व्यक्ति ऐ, अरे, गुरु तां ओह् महान व्यक्ति आ, जि'न्नै सानूं जीवन जीना सखाया ऐ, जि'नें सानूं जीवन जीना सखाया ऐ। धन्यवाद। नमस्ते मैडम जी, में अज्ज तुं'दे सामनै इक कविता बोल्ला नी आं हैप्पी टीचर्स डे पर। गुरु दे बिना कोई ज्ञान ऐनी। गुरु दे बिना कोई ज्ञान ऐनी, ज्ञान दे बिना कोई महान नेईं। जेह्दे कश नेईं ऐ गुरु, समझी लैओ कि ओह् धनवान ऐनी। उस्सै गी जेह्ड़ा हीरे दी तरह तराशदा ऐ, ओह् गुरु ऐ। साढ़े अंदर इक विश्वास जगांदा ऐ, ओह् गुरु ऐ। साढ़े कमियें गी जो सनांदा, ओह् गुरु ऐ। उस्सै गी इंसानियत जेह्ड़ा सखांदा, ओह् गुरु ऐ। जेल्लै रास्ता भटकदा ऐ, जेल्लै कोई इंसान, ओल्लै गुरु गै दिंदा ऐ ज्ञान। ज्ञान दे बिना कोई महान ऐनी, गुरु दे बिना कोई ज्ञान ऐनी। Happy Teachers' Day, ma'am. नमस्कार, मेरा नांऽ दीक्षा चौधरी ऐ ते में गौरमेंट वुमन परेड कालेज दी छात्रा आं। में बीएससी सैकंड समैस्टर च पढ़ा करदी आं ते मेरा रोल नंबर 558 ऐ। जि'यां कि अस जानने आं कि अज्ज शिक्षक दिवस ऐ, इस शुभ अवसर उप्पर में अपने अध्यापकें दी बधाई देना चाह्न्नी आं। अज्ज दिन चढ़ेआ ऐ उस खास इंसान दा, जि'नें बाकफी कराई ऐ साढ़ी जम्मू दी शान डोगरी कन्नै। बधाई ते तुसें दी अज्ज दी खास दिन पर, पर खुशियां तुं'दे कन्नै हर रोज़ गै रौह्न। इस शुभ अवसर उप्पर में अपने अध्यापकें दी बधाई देने आस्तै इक निक्की जेही कविता लिखी ऐ। मिगी मेद ऐ तुसें सारें गी पसंद आग। पढ़ने दा ते पता नेईं, पर सिक्खेआ जरूर चंगा ऐ। पढ़ने दा ते पता नेईं, पर सिक्खेआ जरूर चंगा ऐ। साढ़ा अध्यापक कन्नै रिश्ता म्हेशा लेई गै रंग बिरंगा ऐ। चेता करचै जदूं, चेता करचै जदूं निक्के होंदे दा, ते स्कूल दा चेता सतांदा ऐ। जदूं टीचर कोला डांट पौनी, फिर रोना ते दोस्त हसांदा ऐ। घरा दा कम्म जे कदें नेईं करियै, घरा दा कम्म जे कदें नेईं करियै, ते बेह्ले पीरियड च मकाना ऐ। ते जे कदें चंगी होऐ किश ज्यादा गै टीचर, ते फिर कम्म करियै गै निं जाना ऐ। मिली गेई जे गुड कुसै गी, ते लगदा कि सब जित्त लेआ ऐ। मिली गेई जे गुड कुसै गी, ते लगदा ऐ सब जित्ती लेआ ऐ। पर मिलेआ जे पेरेंट्स सिग्नेचर, ते सिर उप्पर जि'यां प्हाड़ टुट्टी पेआ ऐ। ना सिर्फ पढ़ाया ते लखाया, बल्कि जिंदगी जीना बी सखाया ऐ। ना सिर्फ पढ़ाया ते लखाया, पर जिंदगी जीना बी सखाया ऐ। तुं'दे लेई ते बोल बी घट्ट न, पर अज्ज धन्नवाद कन्नै गल्ल दी मकाया ऐ। जित्थै बी होन मेरे अध्यापक सारे, खुशियां उत्थै पुज्जी जान, बस एही रब्ब अग्गें फरमाया ऐ। मिगी मेद ऐ तुसें मेरी कविता पसंद आई होग। धन्नवाद।